सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री और स्पीकर आज लॉन्च करतन सांसद टीवी। अंडमान में 1.4 किलोमीटर लम्हर हम्फ्रे स्टेट पुल के उद्घाटन गृह मंत्री अमित शाह और रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज करतन। 24 तारीख के वाशिंगटन में क्वाड समूह के नेता सभे के शिखर सम्मेलन में भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी भाग लेतन। दिल्ली पुलिस 6 गो आतंकी के पकड़ल जे पर्व त्योहार के मौका पर दहशत फैलावे ले सोच रहलन हल। पटना के कार्यपालक अभियंता कौंते कुमार के फ्लैट से 15.5 लाख नकद, आधा किलो सोना और 3 किलो चांदी बरामद कल गए। पटना हाईकोर्ट नगर निगम कर्मी सभा के हड़ताल खत्म करे के देलक निर्देश। नीट में सेटिंग ग्रुप सॉल्वर गैंग के सरगना पीके के दिल्ली पुलिस कर रहा तलाश। लोजपा के समस्तीपुर सांसद प्रिंस राज पर दुष्कर्म के मुकदमा दर्ज कल गए। सांसद खटखटौलन कोर्ट के दुआरी। बिहार के 259 नगर निकाय में अगला बच्छर अप्रैल मई में करावल जाए चुनाव। उड़ीसा में मालगाड़ी पटरी से उतरल, गेहूं से लदल 9 गो डिब्बा नदी में जा गिरल। अमरावती के 9 हादसा में दर्जन भर लोग नदी में लापता हो गए। श्रीनगर में सुरक्षा बल पर हैंड ग्रेनेड से कैल गेल हमला। सिलीगुड़ी में लइकन में बुखार और सांस लेवे में तकलीफ के शिकायत होल, 70 लइकन के भर्ती कैल गेल। अफगानिस्तान में कतर और पाकिस्तान के भूमिका से सऊदी और यूएई चिंतित हथन। नाइजीरिया में 2000 से बेसी आदमी के होए हैजा से मौत। अमेरिका में कोरोना से मरे वाला के संख्या 6,62,000 तक पहुंच गया। नॉर्वे में एयरना के करारी हार होल। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन क्वारंटाइन हो गलन। पर्यटन सभे लेल खोल देल गेल बाली द्वीप। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन के माय के होए निधन। गया नगर निगम के मेयर, डिप्टी मेयर, नगर आयुक्त समेत दर्जन भर पार्षद सड़क पर उतर के झाड़ू लगौलन। चेरकी के एगो जेवर दुकान में सेंधमारी करके चोर उड़ौलन 2 किलो चांदी के गहना। पटना से गया और बनारस के बीच चलावल जाए MEMU special passenger train. Hindi दिवस पर जगह जगह आयोजित कैल गए कार्यक्रम। एकरे तहत गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में हिंदी दिवस पर आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलका। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय रग्बी टीम में बिहार के 2 महिला खिलाड़ी आरती और सपना के चयन कैल गए है। वनडे रैंकिंग में मिताली राज के साथे दक्षिण अफ्रीका के लिजेल ली शीर्ष पर हथन। श्रीलंका के तेज गेंदेबाज लसिंग मलिंगा क्रिकेट के सभे फॉर्मेट से लेलन संन्यास। फ्लोरिडा में ओपन तैराकी के कैल गेल आयोजन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज गड़बड़ है। महाराष्ट्र, गुजरात, बंगाल में बाढ़ से लोग अस्त व्यस्त हथन। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से हाथ साबुन से धोथिन। जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।